जी मुंहिंजा साईं हज़रत इंसान हज़रत इंसान मां नाले राबिल वेठल हाल बैंस कालोनी लाड़काणा जो अॼु ॿावीह टे ॿ हज़ार टेवीहनि ते ॻाल्हायां थो ॼाण फ़क़ीर जो طالب आहियां मां हज़रत انسان तुंहिंजे लाइ इहो थो ॻाल्हायां त मां रुॻो मुस्लमान जे लाइ कोन थो ॻाल्हायां मां हिंदुनि जे लाइ हिंदुन जे जेके कल्ह में न पढ़णु वारा आहिनि कल्ह में पढ़णु वारो त साईं आहे मुंहिंजो पर न पढ़णु वारो बि मुंहिंजो साईं आहे छो मां पंहिंजे किरदार ॾींदुसि कल में पढ़ों किरदार था मोह दें न पढ़ण वो पां किरदारों बारे माँ छो नफरत क्या उन तो जे शान जो बयान क्या छो तो अल्लाह रही सब में हाँ जैसे सब में अल्लाह वला बिकुल शैन मोही तो कुरान की आयत साबिती थी दे

मुसलमान मुई आ मजहब मुई आ पा झाँ वो ख्याल करें छो तो वक्त क़ीमती वक्त जो वक्त कहीं भी ख्याल नक् हल रो अदा मुं तो वक् मिल तो जिंदगी मिली आंजा सी तू जिंदगी से आयो या जिंदगी मामूली शैकाने का जिंदगी आमद पर आए बंदगी जिंदगी बे बंदगी शर्मिंदगी जिंदगी माना दम यो है खास कम अके मुसलात जै जे लाए सरकार मदीना चयवा इल्मा सुल कयो पिंगे का कबर तानी पड़ो कोने चो पड़ो इल्म बियो नंबर आ

यो सीना बसीना इल्म है जाए काने का सवाए फकीर जी। किताब आ, वसीलो पूरी दुनिया जो तर्जमो आम का वसिलो माना रोजगार कुरान तो नवे अल्लाह तो चवे अलाह थो चए त मुर्शुदु ॻोल्हियो हादी ॻोल्हियो जेको राहे हक़ीक़त तव्हांखे ॿुधाए हक़ जी राह ॾे सिराते मुस्तक़ीम रस्तो तसौफ़ जो इल्मु जंहिंखे तसौफ़ जो इल्मु कोन्हे उन खे अलाह जी ख़बर कोन्हे उनखे नफ़्स जी ख़बर कोन्हे उन खे पंहिंजो पतो कोन्हे उन कालू भला विसारे छॾी आहे पोइ मुंहिंजा साईं मां जे सचु ॻाल्हायां थो त नाराज़ु थियण जो मतिलबु कहिड़ो आहे भा मां कंहिंखे नालो वठी को घटि वधि कोन थो ॻाल्हायां ॻाल्हि कयां थो कम जी अमल जी भलो अमल आहे तुंहिंजो भली कर मां कोन्ह थो झलिया त तूं इहो अमल न कर कर पर एतिरो कर जो जेको पाण करे थो उहो मोहम्मद जे मथां नहण छो मोहम्मद आम नाहे ख़ासि नालो त मोहम्मद जो सलाला अलाए वाली वसन वठे थो बाक़ी ख़बर रख त मोहम्मद जो शान शाही ज़मीन ऐं आसमाननि ते मोहम्मद खां मथे कुझु कोन्हे को छो हिन जी शइ थी थो ॾे हबीबी अलाह जो महबूबु आहे अलाह पाण चवे थो त मुंहिंजो महबूबु आहे त अलाह साबिती थो ॾे त मां आश आहियां न पोइ अलाह जो हुकुम मोहम्मद ते छो था तव्हां ॿुधायो ईअं न कयो इहो ज़ुल्म न कयो मोहम्मद काबे खे मस्जिद कोन ठाराई आहे काब खे सहिदो कोन मोहम्मद अक़ीम सलात सीना बसीना इल्मु तसौफ़ जो चयो आहे त इहो हासिलु कयो हिते आयो आहियां कालू भला पाइण जे लाइ अक़ीम सलात आहे इल्मु तसौफ़ सां अलाह जो रस्तो आहे तसौफ़ तसौफ़ खां जेको बि परे आहे थो अलाह खां परेह अलाह अला चवण वारनिबबबो साईं ही मस्द आहे तूं चवे थो अल्लाह जो घरु चदा करे थोराए मां थो चवां साईं अलाह समीन बसीर थो चवे त मां आहियां मां या ई आहियां ज़िंदा आहियां ॾिसो त मस्जिद समीन बसीर आहे ज़िंदह आहे कंहिंजी मदद करे सघे थी

छो नथो खुले खुले थो त इंसान जी इज़त ज़ाहिर थी थिए त इंसानु शाही जॾहिं अल इंसानु श्रीवाना सिरह अलाह चवे थो हर दरवेश जी शाहिदी आहे सूरत मज़ सुञाण अलाह अलाह छोकिरे हे सचल पाण खे अलाह ॼाण तूं ॿुधंदणु तूं ॾिसंदणु शाहिदा क़रान फ़ चए सूरत जो ॾाढो सचो थी ॿिया सभु चारा पंधु कचो थी ॻाल्हि इस्क जी खोलियां थो राज़ी दुनिया राज राज़ जे ख़िलाफ़ु आहे रवाज़ ॾे राज़ इस्क आहे हाणे इश्क जो पासो जेको आहे तसौफ़ आहे तसौफ़ मां ॻाल्हायां थो वेठो इहो सभु कंहिंखे हथु कोन ईंदो मुंहिंजा साईं माण्हू किताबनि में था ॻोल्हनि तसौफ़ खे अदा किताबनि में तसौफ़ जो हवालो आहे तसौफ़ असली तसौफ़ जंहिंजो नालो आहे उहो हज़रत इंसान जे सीने जो राज़ आहे तसौफ़ किताब इंसान आहे त सौफ़ यूनिवर्सिटी इंसानु आहे कॉलेज इंसानु आहे इंसान खां मथे जेकॾहिं को बि इंसान खे घटि थो घोरे पंहिंजो पतो कोन्हे को पंहिंजो दुश्मन आहे अदा इंसान जी एतिरी इज़त आहे जो अली मो आहे मीम दा बुरका पाके खूब रचाया रंग विया इहो अलफलाम मीम आहे किलो इहो आहे बुनियादु हाणे उस्ताद साईं बुनियाद खऊं पेरो खणो काॾे वेंदो अलाह लभी पवंदो बाक़ी हाणे अॾा ठाहे चंदा करई उहो तुंहिंजो कमु आहे तूं पाण जा पंहिंजे रोज़गार सां भली कर पर इंसान जी बि इज़त रखु